त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर नया वीडियो म आप मन के स्वागत हे। मैं जात हूँ अभी खेत सुबह सुबह वाला, काबर कि आज ठेमा मंडाई हे ना, त एक पहर लूना हे, इसे कहिके जात हूँ। हरे हमर गाँव के शीतला जिम्मेदारी माता गाँव के। त कइसे हो आप मन ह? आशा करता हूँ कि सब बढ़िया हो, मस्त हो, स्वस्थ हो, रहा भी मस्त। मैं भी मस्त हूँ संगवारी हो, तेकर सेती जात हूँ खेत। बने नहीं रहे मैं थोड़ी जाते हूँ। त जात हूँ अभी, माँ मन ह चल दे हवे 7:30 के, फिर मैं अभी जात हूँ खावा के। कम बचे हेवे तेकर सेती। जावा तो अभी, अभी ज्यादा धूप नहीं निकले हवे संगवारी हो, अभी निकलत हवे हे। त घाम नहीं लगत हे अभी। अउ मोला धर ले हे जोर सर्दी संगवारी हो। रोज के मही सब्जी बनत रहिस हमर घर में, जब से दिवाली मना हे ना, तब से कंटिन्यू मही के सब्जी बनत रहिस हवे हे। कुछु कुछु सन डाल दे, कुम्हड़ा सन, तुमा सन, कोचई वोचई बनत रहिस हवे, त तेकर वजह से सर्दी पकड़ ले हे मोला। चाची मन हंसत हे, लुआत हवे, पहिली के चल दे हवे त। दे हरे हमर खेत दिखत नहीं हो, दे दिखत हवे एक कनिक लुआत हे। माँ मन ह पूरा लुआ गे हवे, बस बचे हवे हे। त एला आज लुएंगे मड़ई के बेर ले। अउ ए वीडियो ह तो आज शाम को डलही, पहिली नहीं डले शायद, और इसी शाम को डलही या तो फिर कल डलही। त ऐसे बोलथों कि कोन कोन ह आज ठेमा मंडाई जात हो तेला कमेंट में बताहू, गे हव, गे रहे हव, ऐसे बोलहूँ तेन ला कमेंट में बताहू। मैं भी जाहूँ ऐसे लगत हे, फिर नहीं पता, अभी नहीं बता सकों। पूरा खेत लुआ गे हवे, बचे थोड़ा से उधर, ओ डहाक बचे हवे। त संगवारी हो, मैं आ गे हूँ कोटा। कार्ड जमा करे रहिस हे, त देवइया आइस हे, त फोन लगा रहिस। देखा, आ गे हूँ, भीड़ हवे। दे, लिखत हेवे ओदे, बैठे दे, मैं भी लिखाहूँ, लिखाहूँ। त संगवारी हो, कोटा आए रहे हो, त अगर लुआत रहे हो, तेला छोड़ के आ रहे हो ना, त लिखाए हो, अउ मतलब फिंगर विंगर लगा हो। धान के जात हो खेत, चाचा ल बता दे हो निकालही चावल ला, अउ मैं जात हो खेत अभी। तो संगवारी हो, फाइनली पूरा खेत लुआ गे। अउ बढ़ोना छोड़े हन, का बढ़ोना कर? बढ़ोना छोड़े हन एक कनिक, पाँव परिंगे हंसिया मन ला रख के। हंसिया ला लाना थे रखे बर। मोर संगवारी फोन लगाथे। दे। ए दे। सबो हंसिया ल रख के पाँव परत हे। हुम नहीं दे लो, एवे। लानेच नहीं हन त काला देबो। ये दे मंजन खबड़ी मन ला देखो, एक झन यहाँ डान घसत, तो मोबाइल कीड़ा हे। बने लागथे वो मंजन घसता घसता। बात उरकिस नहीं, एक मंजन ला धर डरथे संगवारी हो, ये मन अब्बड़ के मंजन घसथे। चूरी ल दिखा न, ओ दे देखो संगवारी हो, चूरी ल एक दिन खेत जात रहेन तब पहिरिस हवे। कैसे लागिस नानी नवा चूरी पहिरेस तौ? बढ़िया लागिस। अरे, ओ दिन जात रहेन तब पहिरिस हे ते वाला चूड़ी, अरे। संगवारी हो, फाइनली हमन ह जाथन मंडाई। काबर हो? नोनी मन ह चल दिस हे ममा सन, अघोइस हे, अउ माँ मन ह घलोक चल दे हे, काकर सन गिस ते नहीं जानो। मैं अउ संध्या जाथन, संध्या नहीं आव कथे वीडियो में। ए दे। त जाथन हमन ह पैदल पैदल। जा बोल। आती खानी आही लेगे बर, आए के होही ते निकली आए, रेंगत जाए ल पड़ही ना संध्या। त कोन कोन मन दाई गे रहे हो, ऐसे बोलहूँ, तेन ला कमेंट में बताहू, काबर कि बाद में डलही है वीडियो ह। ए दे फोटका जेम टिकली लगाए रहे हो, दिखे नहीं उतना ज्यादा। बने रहो आप मन ह ब्लॉग में। संगवारी हो, देखो कतेक भीड़ हे मेरी हाथ। कहाँ? देखो कतेक भीड़ हवे पहली मड़ई हमर गांव का आसपास के। तो संगवारी हो, मैं दिखात हवं देव मड़ई, ये मोर नानी बीजा साइड होथे। देखियो देवता मन ह कैसे आवत हे, झूपत उपत, डांग वांग भी हे। मैं दिखात आप मन ला, देखो कंदई डांग, तरह तरह के डांग हवे हे, कई प्रकार के, काला, सफेद, लाल। देखो, दे कंदई डांग, इला मड़ई बोलथे हमर गांव के भाषा में। अइसन झूपत हवे हे, एकदम मस्त लगथे। इसे बाजा बाजथे, धुन में नाचथे तेन ह। दे देखो संगवारी हो, अब ना मैं ह वीडियो ला ज़्यादा लंबा ना करते हुए यही एंड करहूँ, मतलब ज़्यादा नहीं बढ़ाऊँ। ए वीडियो ला देखो और देखे के बाद ख़त्म करथों। मिलथन हमन नेक्स्ट वीडियो में। मया दया रखे रहू। वीडियो पसंद आइस होही त लाइक करू, शेयर करू, कमेंट करके बताहू संगवारी हो, मोर गलती होही तेनो ल बताहू, ताकि मोला सीख मिले, कहाँ गलती करत हों तेन पता चले। कैसे बने तेला कमेंट में बताहू। हाँ संगवारी हो, सपोर्ट बर चैनल सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। अउ कोन कोन ह मड़ई गे रहे हो तेन ला कमेंट में बताहू। अउ कतेक भीड़ हे तहू ला देखो संगवारी हो, हमर गांव के आसपास के पहली मड़ई होथे त सब मन ह जाथे देखे बर, घूमे बर। देखव वीडियो ला अउ ये एंड करथों मैं ह।